देख रहे हो अपने यूट्यूब चैनल वेली दी गेट दे उत्ते। जिद्दां कि तुहानूं पता 12 रबीउल अव्वल दी जश्न दी तैयारियां हर पासे तुसीं वेख रहे हो। पंजाब के मुख्तलिफ शहरां पिंडां कस्बियां दे विच हर बंदा अपने अपने ज़ौक शौक से अपने अपने अवेलेबिलिटी जिहड़ी उन्हां कोल चीज़ उहदे हिसाब नाल जश्न मनांदा वा। तुसीं कारां दा, बसां दा, तुसीं ट्रकां दा, तुसीं गड्डियां दा, तुसीं मोटरसाइकिलां दीयां रैलियां, पैदल रैलियां बड़ियां वेखियां होंगियां। अज तुहानूं मैं वक्री देसी पंजाबी रैली विखाण लगा वां, ट्रैक्टरां दी 12 रबीउल अव्वल दी रैली। मैं इस टाइम मौजूद आ 591 गाबे गंगापुर दे विच। इत्थे हर साल ट्रैक्टरां दी रैली हुंदी है, कोई 100-150 ट्रैक्टर इकट्ठा करके उन्हां नूं सजाया जांदा वा, फिर लैन च लिजा के दूसरे पिंडां विच फेरिया जांदा। ते आ वीडियो च तुहानूं विखांदे आ, चलदे आपां वीडियो वल।